चढ़ल करैली तमर चाय का करी आ नीम पर चढ़ल करैली तमर चाय का करी दुल्हा के बहिनी भइली खेलाड़ैन कर भाई का करी दुल्हा के बहिनी भइली खेलाड़ैन कर भाई का चढ़ल करैली तमर चाय का करी नीम पर चढ़ल करैली तमर चाय का करी नीम पर चढ़ल करैली तमर चाय का करी दूल्हा के नाम बाबुल हनु आ बाबुल के राखी भइली छिनारैन कर भाई का करी बाबुल के राखी भइली छिनारैन कर भाई का करी एही में ये हो समधि के मोचिया कमाल कइले बा ये हो समधि के मोचिया कमाल कइले बा हमरा दुआरा पर झाड़ू पाके काम कइले बा हमरा दुआरा पर झाड़ू पाके काम कइले बा नारायण कर भाई नीम पर चढ़ल करैली तमर चाय का करी नीम पर चढ़ल करैली तमर चाय का करी दुल्हा के फुआ भइली खेलाड़ैन कर भाई का करी दुल्हा के फुआ भइली खेलाड़ैन कर भाई का करी चश्मा लगावला से हीरो न कहइबा
अनधन चोरावा हो कुछु न लिहले हो। अनधन चोरावा हो कुछु अनधन चोरावा हो कुछु न लिहले। अनधन चोरावा हो कुछु न लिहले। इनकर बहिनी के बनले मोटरिया आय सिया राम के भजो। इनकर बहिनी के बनले मोटरिया आय सिया राम के भजो। इनका के कहाँ लेके आवत है इनकर बहिन यानी राखी जी के बानिया ओनिया चोरवा घरे लेके आइले। बानिया ओनिया चोरवा घरे लेके आइले। और हमनी के कृति दीदी के जे भी भाई लोग बा उ लोग के केहू के नाम बताई। कृति दीदी के तनी भाई लोग के कुछ केहू के नाम जान